नमस्ते प्रणाम। हम आप सबके भाई बानी अमरेश अहिरान। रउआ सब देख रहल बानी अमरेश अहिरान इंटरटेनमेंट। तो गुड मॉर्निंग भाई लोग, और बहुत बहुत धन्यवाद बाकी हमारे चैनल सब्सक्राइब करत रह लोग, थोड़ा और तुम दबा के कर लोग। तो बतावल चाहते हैं कि बहुत ही सबसे ब्लास्ट गाना होता, सबसे महंगा गाना और बहुत ही तगड़ा गाना होता। तो रउआ सब का पहले बतला नहीं कि एगो वीडियो वायरल हुई रही, ठीक बा कि नया गाना शूटिंग भइल बा, वही में गाना होता। तो गाना के जाके सुनिए लोग, चौकस म्यूजिक से रिलीज हुई, ऑडियो भी रिलीज हुई, वीडियो ना हुई। वीडियो दोनों पोस्टर बनल बा। जे गाना के लिखल बा पीके आयरन और अभिषेक गुप्ता के संगीत बटे। और जे गाना के टाइटल बटे जनुआ हमार बदमाश के सरदार हो, ठीक बा। मस्त सॉन्ग बटे और चौकस म्यूजिक से रिलीज होता, जाके सुनिए लोग। और सबसे सबसे अलग गाना बटे, सबसे ब्लास्ट गाना बा, ठीक बा। तो सुनिए लोग और भाई के प्यार आशीर्वाद दो लोगों सही। और चैनल के सब्सक्राइब नहीं करे, चैनल के सब्सक्राइब करे और बेल आइकन दबाना ना भूलें। चल लव यू, वेरी गुड। और सही सब्सक्राइब करता है लोग दबा के। तो लव यू, जय हो भोजपुरी समाज।